आकाशवाणी त्रिशूल पर आप सब ट्यून करके बैठे हैं दोस्तों, और आज फ्राई दाखेगा, फिर 3 फरवरी के लिए आकाशवाणी त्रिशूल के दैनिक समाचार में हमारी देश जनता online, Sunrise FM Suriname Nederland, Facebook, YouTube, 20.6, www.radiotrishul.com, TBN Nickerie, Wageningen heen naar Saramacca komen wij naar, जहाँ तक की आवाज जा है, सब कोई के अस्सलाम वालेकुम, नमस्कार करते हैं। और आज एक बार फिर कोशिश करके आप लोगों के नाम पे मैं दैनिक समाचार को रखने जा रहा हूँ। Dagblad Suriname से बयान करूंगा और Dagblad Suriname में लिखल है, Directeur TBL Erwin Emanuels का कहना है, met pijn in het hart zijn de prijzen verhoogd. तो देश के जनता, हम आप लोगन के नाम पर इस सब बात को बयान करेंगे। और देखो, अखबार में लिखिस है ना, TBN या TBL, sorry, TBL का डायरेक्टर, अच्छा, हाँ, TBL cinemas के डायरेक्टर का कहना है कि दिल में दर्द के साथ दाम को चढ़ाया गया। Dagblad Suriname से ई मनैया ई बतिया बताइस बा और बोले है ना, TBL licentierechten एक फिल्म के जोन verhoog होता है उसके लिए भरा जाता है। प्राइस गुजरे हुए सालों में बोले हम लोग कभी verhoog ना कर ली ना, हाँ, speciale prijs dinsdag के लिए बस नहीं परिवर्तन होगा उसमें। De speciale prijs op de dinsdag blijven zo, मतलब मंगर के जोन शायद actieprijs रहा होई, त अब ऊ ओइसने रही, ओके verhoog ना करल गइल है। इमानुएल्स ई बतिया बतावे है, बोले हम लोगन के फिल्म न साथे साथ अमेरिका के साथ प्रीमियर में जा है। Anders बोले हम लोगन के बिजनेस हइये ना रहेगा ना, ओही खातिर हम लोगन के चाही rechten Amerikaanse dollars में भरे के, और ऊ है 40 tot 50 procent van de omzet। हाँ, और बोले बैंक लोगन overboeking अब ना कर सके हैं। अमेरिका के पार्टनर्स उ सबन देखे है koers van 7,52, terwijl हम लोगन के देश में ओइसे अब ना हैगा। बोले हम लोग जब फिल्म direct न draai करी, न vertoon करी, त हम लोग concurreer न कर पाबे। Televisiestations उ फिल्म वन बगैर recht भरे draai कर देवे है, terwijl हम लोगन के हर एक फिल्म के लिए भरना पड़ता है। और बोले हम लोग पुरान फिल्म न draai कर सकीला। Dan gaan wij aan ons bestaansrecht। ई आदमी ई बात को फरमाइस बा। बोले आधा inkomsten न rechten वाला और एक kwart जा है belasting के तरफ। और बोले met de rest हमें चाही kostendek करे के। अब हमें totaal अब एको चारा ना बचल बा। बोले हम koerscompensatie popcorn में से ना निकार पाबे। Onze bezetting is afgelopen 3 jaar constant geweest. Tegelijkertijd zijn de prijzen niet verhoogd. तो जनता, ई बेचारन बोले हैगा, speciale voorstellingen school के लिए बोले हम लोग जारी रखेंगे, dinsdag के लिए speciale prijs भी रहेगा दोरो। ई बात इमानुएल्स benadruk करिस है। तो जनता, ई बात हम आप लोगन के नाम पर बयान कर देली बाटी। और देखो, ई मनैयन अब ये ऐलान करिस है अखबार में कि अब वो लोगन अपन दाम को चढ़ाने वाले हैं। ये बात फेसबुक पर भी आया था। Boot gekapseisd in Marowijnerivier, lijkt militair geborgen, nog twee vermisten. तो पेट्रस वासिमिन, hoofd है recherche के militaire politie के न, बोले हैं कि vrijdag के संझा के लाश बरामद भइल है militair N के, जोन Marowijnerivier tussen Annapaike en Awarasula में मिलल बा। Woensdag के रात को न पता चलल रहा कि एक बोट ई kapseis मतलब उलट गया है Marowijnerivier में। वासिमेन बोले आठ जने उसमें थे, तीन गो vermist बा। और ई donderdag 13 फरवरी को तकरीबन 2 बजे एगो लाश बरामद भइल बा। Momenteel अबे दो जने गायब है, bootsman और एगो और militair। अबे ना पता है कि कौन bestemming लोग के रहा, militair के लाश beslag में सब लेइस बा। तो जनता, देखो कितना प्रॉब्लम है ना, एक हादसा फिर से हो गया। दैनिक समाचार में हम आप लोगन से बता दें हैं, Dronken man slaat arm partner kapot। तो देखो, एक आदमी दारू पी के अपने औरत के हाथ उखाड़ दिया ना। देखो, ई Meerzorg के सिपाही को vrijdag के जोन गुजरल है, melding मिलल बा। हाँ, और का भइल है, एगो आदमी गिरफ्तार भइल है। अमदत वो अपन औरत के इस कदर मिसहैंडल करिस बा कि ओकर हाथ टूट गया। सिपाही आन खेफ्त अंदर पाइस है और अंदर सुख से पता चलल कि अदमिया फरदाख्त नशे में था और अपन औरत को मिसहैंडल करिस हेगा। बंद है। 2 रोज गिरफ्तार होने के बाद औरतिया पौस पे गइल है बेचारी अपन साख को इंतरैक करे के। फरदाख्त इनक्वेस्ती मानदाख 3 फरवरी को न इन्हें फोरखले किया गया और रेख्तर कमिसारस बसलेस करी कि कौन ची होई। तो देखो आप लोगन के, अगर आपके आदमी और अदमियन जोन दारू पिए है, उ लोगन भी ध्यान से सुन ले। आपके आदमी अगर आप लोगन के, हाँ, न मिसहैंडल करे है दारू पी करके, न, तो आप लोगन अगर आन खेफ्त कल्लो है न, ओके सबक सिखावे के, तब आपके चाही न जाए के इमोशनल होके साख इंतरैक करे के, वरना आप स्वागरी को कैसे सबक सिखाइयो? का बोले न, अगर स्वागरी दारू पी के आपके मारे है, तो स्वागरी को बंद करवाओ, ताकि वो तनी, हाँ, बड़े घर जाए और तनी सुधर के आवे, वरना फिर धकोल के ठोकीगा, तब फिर जइयो स्कौतु और फिर इंतरैक करियो, ओही खरतीन आपको खूब ठोकल करे स्वागरी दारू पी करके। ई बतिया तनी ध्यान में रखियो। हाँ, बड़ा सीरियस चीज बा। वह तो आजकल स्वागरी लोगन, हाँ, धकोल ले हैं तो बड़ी जबर मांगे लड़े, लेकिन नुख्तर रहे हैं ना, तो मुंह न खोले हैं। Laag bouwwoning geheel in as gelegd. यारी का बा कि स्कौतु woensdag के रात के woning brand के melding पावे है Noordpolderdam में। एगो laagbouw मकान लकड़ी के और ईटा के था। Brandweer का voorlichter Antoni न Grootfaam बोले है कि घर में कोई ना रहत रहा। हाँ, eigenaar उ रोज 13 फरवरी को भाड़ा करत घर सफा कर ले रहा और चल गए और थोड़ा देर बाद उ melding पावे कि घर में आगी लगल है। तनी फरदाख जना है चीजवा और उ perceel पे दुई घर रहा है, जल गे घर बेचारा के। और बोले है ओके शक है, देखो मैंने भी कहा कि केस खसौंत ना लगे है, ओके शक है कि brandstichting के केस बा। घर न aangesloten elektriciteitsnetwerk पे और verzekerd भी ना रहा। मामला की छानबीन हो है। हमार देश के जनता, खबरें आप लोगन के नाम पर मैं रखता हूँ और ई सब चीज आप लोगन के नाम पर बयान करना बड़ी जरूरी है भाई ना। हाँ, देखो, ondernemer overvallen ter hoogte van bank. Centrum के स्कौतु के melding मिलल बा। Henck Arronstraat में एगो beroving भइल, एगो बैंक के आसपास में। Onderzoek से पता चलल कि ondernemer bank गइल भैया, एगो चेक लिख्त करे, verzilver करे 25.000 SRD के। अचानक ओके क्रिमिनलन घेरिस न, और एगो gereedstaande गाड़ी में सब भैया, हाँ, देखियो, handtas, जिसमें portemonnee, 1200 persoonlijke कागज, सामान रहा, सब लेकर के भैया भगिन है, सिपाही तलाश करे है। तो देश के जनता, खबरें आप लोगन के नाम पर है, Dagblad Suriname से, और यहाँ पर लिखल है, Vader ontkent seksueel misbruik dochter. देखो कैसन कैसन घिनौना केस है भाई, हम कौन ची बोली आप लोग से मान। देखो कैसन कैसन मनई है, ई धरती पे पैदा हो जा है राक्षस लोगन। देश के जनता, 44 jaar के ना, गौर से सुने आप लोग, 44 jaar के फादर गैरी वेई, ई कलिया kantonrechter के सामने खड़ल है और ओके चाही अब जा करके verklaar करे के, ओकर ई 10 बरिस के बिटिया को ई बलात्कार करिस बा और अब छौड़िया 15 बरिस के बा। Verdachte के ऊपर इल्जाम है कि ई सब हरकत उ करिस बा दिसंबर 2013 से लेकर दिसंबर 2018 तलक। और ई आदमी अबे भी 17 दिसंबर 2013 से लेकर 31 दिसंबर 2018 तक ई लड़की को बर्बाद करिस। ई आदमी जाने है कि ओके HIV है। लड़की को onderzoek सब करिस, लेकिन पता चलल कि ऊ HIV positive ना बा। Verdachte ontkent करे कि ऊ चीजवन करिस। Advocaat Mervin Dubois एकर advocaat है। अदमिया बोले दुई मर्तबा, हाँ, बोले दुई मर्तबा ओकर बेटी onderzocht भइल है ना, और magistraat verdachte से बोले है कि ondanks हाँ, तोर पार्टनर, स्टीफ मदर छौड़िया के, तोके वार्स केहू करत रहा, फिर भी तू गइलो अंदर सुख करे, तू दतरा बाटे। रे अख्तर, ई देश के जनता फरदाख्त बोले है, हम न छुईली छौड़िया के, हम खाली ओके तकली बाटी। देखो तो भैया, है साग कुआँ मत आनत रोला, जब छौड़ी लाती के घरे आवे, बप्पा ओसे पूछे, तू कहाँ से आवे ना? और बुरी ताली शेर करत रहा। Vader had opgetreden, लड़किया के तमचाई रहा ऊ। Verdachte बोले slachtofferवा driftig भइल, और probeer करिस हमें स्खप करे के, है? तो देश के जनता ऐसे बात देखो घर में मचल बा। और onderzoek से पता चलल है कि verdachte 2014 से HIV besmet भी बा ना। तो सूरीनाम के जनता देखो कौन ची भइल बा। ई लड़की zwangerschap के केस में दतरा लगे गए रहा और volgende zitting पर ई officier van justitie आएगा अपन strafvoorstel लेकर। तो हमारे देश के जनता देखो कौन ची कौन ची मनइयन करे है भैया ना। Bestuurder verliest controle en belandt in goot. तो देश के जनता, uitvlucht के स्कौतु कलिया सबेरे melding पाइसेगा verkeersongeval ये भी लैसवेग में। Onderzoek से सामने आयल कि एगो लाल रंग के गाड़ी ई रास्ता पर से गुजरत रहा और अबे ना पता कौन कारण से controle loss करके गोतरुम चलल गइल बा। ई गाड़ी में दुई गो studenten रहा ना, een van hen raakte gewond, ambulance गल spoedeisende hulp और onderzoek चालू है। तो देश के जनता, हम आप लोगन से कौन ची बताई यार, ई सब चीज बड़ा moeilijk है। Want का भइले studenten भी, हम ना बोलीला, stoer खेलत रहा होइए, टेलीफोन में रहा होइए, या तो ही ही हा हा करत रहा होइए। Want अखबार जोन मोई से लिख दीसे, door tot nu nog toe onbekende redenen। तो देश के जनता, ई सब चीज होते रहेंगे जब तलक हम लोग verantwoordelijkheid से ना जिएंगे। विल्गो वालिस बोले हैगा, onderwijsminister Ferrier valt door de mand door nationale schandaal van Trikt. Wilgo Valis NPS'er बा, gewezen vakbondsleider और politicus होई गया पू, बोले हैगा कि ई onderwijs के मिनिस्टर ई तनी से अपनी ही नजर में वो गिर गई है। Ze valt door de mand, बोले कि ओकर बेटवा ओकर बड़ा जबर बेइज्जती करिसेगा। तो देश के जनता, वालिस ई बात रखिस बा। Van Trikt बोले 4 फेब्रुआरी से हवालात में हैगा, door ई ontoelaatbare handelingen से, जोनी als gouverneur करिस बा। Moederbank को बोले miljoenen US dollar से वो benadeel करिसेगा। और देश के जनता बोले है, ई मिनिस्टर के बोले altijd commentaar रहा leraren पर ना, और बोले intimideer भी करत रहा, और बोले opvoedkunde ऊ करिसेगा। तब बोले nu boontje om zijn loontje komt, horen we de minister niet meer। ई बात ई वालिस लिखे हैगा ना। तो वालिस अपन ख्याल को पेश करिसे। देश के जनता, यहाँ पर हम आप लोग से बताइला, vrouw overvallen in haar woning, drie criminelen। ई हफ्ता में एगो overval करिस Goede Hoopweg में। एगो औरत बेचारी अकेले रहा, onder bedreiging 4000 SRD ओकर, गांव के लोग ओकर चिल्लाहट पे गौर करिल हैं और ई औरतिया बेचारी चौंक के जगल है और देखो चोरवन ओकर पैसा लेकर के भगल है। तो सूरीनाम के जनता, onderzoek चालू हैगा और सांतो दौरब के स्कौतु ई मामला के छानबीन करे है। तो देखो कितना बड़का प्रॉब्लम भैया ना। हाँ, चोरी चपाटी बड़ा कस के चलल बा और अब्बे ना पता है भाई ना कि और आगे कौन ची होगा। Maar हमारे सूरीनाम के जनता, ऐसे ऐसे हैगा ना। President laat zien dat hij politiek speelt met functie CBVS gouverneur. तो देश के जनता, ई बात Dagblad में लिखल है। President Desi Bouterse ziet in de 73-jarige vakbondsleider Armand Zunder de nieuwe gouverneur, na, van de Centrale Bank van Suriname. Eerste keus president के रहा Sigmund Proeve, gewezen directeur Surinaamse Bank के, maar Proeve अपने के terugtrek कर लेइस बा, omdat बहुत kritiek समाज से आयल है। सुंदर बोले है कि ऊ एगो uitdaging देखे हैगा। Voor critici is het een vraagteken wat een vakbondsleider te zoeken heeft bij een financiële instantie. Het gaat om een hele zware functie, waar een heel specifiek en zwaar profiel moet gelden. बोले एगो सेंट्रल बैंक के गवर्नर, फरवाख्त करी सब कोई के ऊपर सोनवा एन तेखर है, कहने सो के है और एरफारिंग बा इकोनॉमी के खबीत पर। बोले अगर हम लोग सेंदर के ताकीला दन फलदुथाई नित आंदे इसे क्राइटेरिया। बोले उ कभी फिनेंशियल सेक्टर में न काम करीसे और उ रेखल्स न जाने बेना हेड बैंक वेसा। हुएल प्रेसिडेंट सेंदर के मांगे है बनुम करे सख्तन दोसेंत अंदाखबला सुरीनाम। बोले उ मांगे अनोनिम रहे, मार ओके न इंद्रुक है कि रखेरिंग सेंट्रल बैंक फन सुरीनाम को एगो वारुंग देखे है। माक्रो इकोनोम तेफन्स पोलिटिकस सुदेश जयराम फेहा पेयर बोले है कि ई सेंट्रल बैंक फन सुरीनाम बोले is verworden tot een orgaan dat volledig onder de paraplu van de regering valt. बोले अगर गौर करिए ना, हाँ, तो बोले सबन partijpolitieke belangen के लिए जाता है, met het oog op de verkiezingen van mei 2020। तो दोसेंत बोले कौन चीज सबन करे हैगा भैया, है? देश के जनता als zender binnen wordt gehaald, betekent het dat een deel van de vakbeweging ook onder de grip van de president zal zijn. तो ई मनइयन के ख्याल हैगा। और बोले प्रेसिडेंट दिखावे है कि उ पॉलिटिक खेले है met functie centrale bank governor. तो ई बात दाखबलात में लिखल रहा, मैंने इसको आप लोगन के नाम अखबार से निकाल के रख दिए हैं। अखबार में लोग अपन अपन ख्याल को पेश करल करे है, हम लोगन पढ़ करके आप लोगन के नाम पे रखीला। जनता आप लोगन एक दूसरे के साथ मोय से रहियो। हमने दैनिक समाचार को आप लोगन के नाम पे रख देली है। ये लोगों का ख्याल आप लोगन के नाम पे रखल जा है। अपन परिवार के ख्याल करियो, चोरन चपाटन से बचियो और इंशाअल्लाह जिंदगी रहा तो फिर मुलाकात होई। आज के लिए मेरे जनता अस्सलाम वालेकुम, नमस्कार करते हैं और जिंदगी बाकी रहेगा तो हम आप लोगन से जरूर फिर से मुलाकात करबे। का करियो, एक दूसरे के साथ बढ़िया से रहियो। शुक्रिया हमारे देश के जनता, देश के जनता।